मौगी गोर मिले चाहे करिया बाकी छीना ना अरे कमी का बा सुंदर बा लाल लहकार बा निशा घमंड से कहेली रखल पीलावा बानी चिकन चाकन चोख के रखल मर्दा गोर मिले या काला मगर खेलार ना मिले तो मौगी गोर मिले चाहे करिया बाकी छीना ना मर्दा गोर मिले या काला मगर मौगी मर्दा गोर मिले या काला मगर खेलार ना मिले कि भले कम कमाए बाकी बेरोजगार ना मिले। के बेरोजगार लौकता नहीं आप लोग रोजी रोज वाले हैं बोलूं तो खास करके नहीं मतलब ऐसे बोल रही हूँ ना मिले रोजगार बानी हमने मनरेगा पर जिया तनी का कैसे लाइन मारलू मजनुआ मन सोख के कैसे लाइन मारलू मजनुआ मन सोख के आई है बेडरूम में बोलावेलू तो दिन हाली खोख के जब जब तहार पियावा फौजी मिली है हाँ वो बॉर्डर पर रह के हाँ तारा से बात कोई चाहिए आई लव तू सोल्जर इहे ननदी से कहबू का कि दिन भर में 4 हाली देवे पड़ेला सखी होए के रे तप फौजी बलमुआ हमारो फौजी बलमुआ चुमा मांग सही करले तप फौजी बलमुआ चुमा चुमा मांग सही करले तप फौजी बलमुआ अभी कुछ दिन पहले हमारो रदिति के प्रोग्राम में मसरख पूरा फौजी के गाँव रहे सही बात है वो एगो फौजी भाई के गीत बड़ा पसंद पड़ल बा नयका हम गावत तनी जवन शिकारी बाबा से दुखित ना होइनी वो गीत सुने ले लिखे ले जवन बहुत लोग ना लिख पावे सही बात प्रोफेसर हवन जेकर 2 लाख महीना बा अपन मनोरंजन खातिर गीत लिखे ले बॉर्डर पर के सैया मिलल बॉर्डर पर के सैया मिलल अरे हो बबूल बबूल है आहे मिलले मले तरी सैया हम गावत तनी सुन लो तरी सैया दारू पी के फूल है आहे मिलले मले तरी सैया दारू पी के फूल है आहे मिलले मले तरी सैया दारू काहे पियला बर्फ में नौकरी करे के बा तनी मनी घोड़ा छाप ना मरी है ओल्ड मंक ना मरी है तो ड्यूटी होई कैसे जितेंद्र के भतीजा काम करे ले आर्मी ला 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 ले आँखी सखी बोली बड़ी ताई अनीसा के पियावा से जवाला फाइट में करावे ले तराई भावरा ले खचू से ला अरे जवनिया के फूल है आहे अरे कुछ लागल बा मिलल मल तरी सैया मिलल मल तरी सैया दारू पी के फूल है आहे मिलल मल तरी सैया रूसी जानी हो मलगे वरदी पेटी को से पिया के डरे से देखी लगी हो से बाकी कतनो गलती करे ले शिकारी जी हो बोलुए सातो निशा जी के जन्म कबूल है आहे कबूल है मिलले मल तरी सैया मिलले मल तरी सैया
दारू पी के फूल है लेकिन जब तुम मंच पर नहीं रहती हो, कितना भी अदिति रहती है, मैं तुम्हें सपना में पाता हूँ। अरे आपको देखकर सीटी क्यों मारते हैं? बाकी सपना में देखनी निशा तो मन गइल की तहरा से मजाक करी। अच्छा ये हमारा छोट भाई है एगो भोजपुरी में, बाकी तो बड़े भाई वालों सपना देखनी एक दिन तहर गलती पकड़ने। पूछा का? यस बताइए ना क्या तू पूछा दीदी का का कैसे लाइन मारलू मजनुआ मन सोख के, कैसे लाइन मारलू मजनुआ मन सोख के। आई है बेडरूम में बोलावेलू तू दिन हाली खोख के, बेडरूम में बोलावेलू तोर बलमुआ जाने ले का हो उत्तर प्रदेश के बुलडोजर बाबा हो। बुलडोजर यस जवानी के रौद देवेला, बुलडोजर यस गाना हो बहुत अच्छा है। बुलडोजर यस जवानी के रौद देवेला। खेत कोड़े लात अखिया दोनों मुद देवेला। अरे कमी का बा, सुंदर बा, लाल लहकार बा। निशा घमंड से कहेली रखल पीलावा बानी चिकन चाकन चोख के, रखल पीलावा बानी चिकन चाकन। अरे बेडरूम में बोलावेलू तू दिन हाली खोख के, तो पूछो करिए शिकारी बाबा विप्र देवता, पूछो करिए शिकारी बाबा विप्र देवता। काहे तो देले गोलुए के बानी हम लभ के देवता, देले गोलुए के बानी। अब एने ऐने गोलू राजा बड़े निशा सोच में पड़ल बड़ी। सोच में नहीं की पड़ल। दिल ले भी दे पर चुइए बाजोख के, दिल ले भी दे पर चुइए बाजोख के। रहरी में बोलावेलू तू दिन हाली। जय हो। ऐसे तो पहली बार सुनी होगी पत्नी बुला रही है, ऐसा तो अधिकतर